नमस्ते सारें गी ते कुलदीप हंस जी। मेरा नांऽ ईरत ऐ। में मैलबर्न, आस्ट्रेलिया च रौह्न्नी होन्नी, मेरी मम्मी डैडी दे कन्नै। ते मेरे दादी दादू ते नानी नानू जम्मू च रौंह्दे ऐ। में इक गाना त्यार कीता ऐ, ते लाओ सुनो। गल्ल निं ओह् सारदे ते बोल निं होर ते, गल्ल निं ओह् सारदे ते बोल निं होर ते, दिन बिच अप तौली तौली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। मिट्ठड़ी ऐ, ओए, ओए, मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। देवतें दिवाली ते मक्खने ने भारत, देवतें दिवाली ते मक्खने ने भारत, शिवें दिवाली चाढ़े मनै कन्नै ढाल ते, शिवें दिवाली चाढ़े मनै कन्नै ढाल ते, दिन बिच अप तौली तौली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। मिट्ठड़ी ऐ। शुक्रिया सारें गी। ते कुलदीप हंस जी, if you really like my video, don't forget to subscribe, comment and share my video. And don't forget to subscribe Kuldeep Hans ji's, Kuldeep Facebook page and YouTube channel. And I'm a super goodie, right? दोस्तो, किन्नी खुशी दी गल्ल ऐ जे आस्ट्रेलिया च बैठे दे साढ़े भैन भ्राऽ जेह्ड़े हैन, अपने बच्चे दी डोगरी सखा दे न। किन्ना मान होंदा ऐ असेंगी कि डोगरी जेह्ड़ी ऐ ना, ओह् आस्ट्रेलिया धोड़ी पुज्जी गेई ऐ। ते जे ओह् अपने बच्चे दी डोगरी सखा दे न, ते साढ़े जम्मू दे लोकें गी केह् बमारी ऐ, ओह् अपने बच्चें गी डोगरी की निं सखांदे हैन? ते दूई गल्ल एह् कि जेह्ड़े अपनी मां बोली डोगरी गी प्यार करदे न, पक्के डोगरे न, ओह् इस वीडियो गी जरूर शेयर करङन, लाइक, कमेंट करङन, तां में मन्नोंग कि जेह्ड़ी डोगरी साढ़ी ऐ, ओह् बी कोई चीज़ ऐ। ते डोगरी असें अग्गें पजाइयै छड्डना ऐ, सारे मिलियै पजाइयै छड्डना ऐ। में कल्ले कुछ निं करी सकदा, मिगी तुं'दा साथ चाहिदा ऐ। हां, दूई गल्ल, तुस मेरे पिच्छें ट्रैक्टर दिक्खा दे न, आहो, एह्दी मबारकबाद देई ओड़ेओ, में नमां खरीदेआ। जै डुग्गर, जै मां डोगरी।